پرانے زمانے کی بات ہے، ایک بوڑھا کسان اپنے دو بیٹوں رامو اور شامو کے ساتھ رہا کرتا تھا۔ اس بوڑھے کی اپنے گھر کے پاس تھوڑی سی زمین تھی جس پر وہ دن بھر انتھک محنت اور بھرپور مشقت کیا کرتا تھا، لیکن اس کے بیٹے ہر وقت عیش اور آرام اور مال و دولت کے خواب دیکھتے رہتے تھے۔ ایک دن بوڑھا سوچنے لگا، میرے ان کاہل بیٹوں نے میری راتوں کی نیند اور سکون برباد کر دیے ہیں۔ پتہ نہیں میرے بعد ان کا کیا ہوگا۔ اچانک اس بوڑھے شخص کو ایک ترکیب سوجھی اور وہ کہنے لگا، اس سے بات بن جائے گی۔ وہ بوڑھا چلتا ہوا اپنے بچوں کے پاس پہنچا اور ان سے کہنے لگا، سنو بچوں، مجھے معلوم ہے تم دونوں کو سونے کا شوق ہے نا؟ یہ بھی کوئی پوچھنے والی بات ہے؟ سونا کسے پسند نہیں ہوتا بھلا؟ ہمیں بھی بہت پسند ہے۔ ہاں میں جانتا ہوں، اسی لیے تو یہاں آیا ہوں۔ کافی وقتوں کی بات ہے کہ میں نے سونے سے بھرا ایک بیگ اس زمین میں دفن کیا تھا۔ میں چاہتا ہوں کہ مرنے سے پہلے وہ سونا تم دونوں کے حوالے کر دوں۔ کیا یہ سچ بات ہے؟ اتنا سارا سونا؟ لیکن وہ کس جگہ اور کتنی گہرائی میں ہے؟ اور کون سی جگہ پر ملے گا؟ ان کے سوالات سن کر بوڑھا کہنے لگا، پیارے بچوں، معاف کرنا، مجھے اب وہ جگہ تو ٹھیک سے یاد نہیں ہے، لیکن اس زمین پر ہل چلا کر تم وہ سونا ڈھونڈ سکتے ہو۔ اگلے دن دونوں بیٹے صبح صبح ہی اٹھے اور کھیت میں جا کر ہل چلانے لگ گئے۔ پورا دن یوں ہی گزر گیا۔ شام کو دونوں اپنے باپ سے کہنے لگے، بابا، ہم نے تو پوری زمین پر ہل چلا لیا ہے، ہم تو بہت تھک گئے ہیں اور ملا بھی کچھ نہیں ہے۔ لگتا ہے سونا کافی گہرائی میں ہوگا، شاید اسی لیے ہمیں ابھی تک نہیں مل پایا۔ فکر مت کرو میرے بچوں، کل میں تم لوگوں کو اس کا حل بتاؤں گا۔ چلو اب گھر چلتے ہیں۔ اگلے دن بوڑھے نے اپنے بچوں سے کہا، اب کھیت میں بیج بو دو، اس سے جو پودے نکلیں گے ان کی جڑیں سونے تک پہنچ جائیں گی۔ ان جڑوں کو کھینچ کر آسانی سے سونا نکال لینا۔ بیٹوں نے ایسا ہی کیا، مگر جب کھیت میں فصل نہیں اگی تو دونوں بیٹے یہ دیکھ کر حیران اور پریشان ہو گئے۔ بیج کو پانی دیتے رہنا پڑتا ہے، تبھی تو فصل اگے گی۔ ٹھیک ہے، سونا پانے کے لیے ہم کچھ بھی کر لیں گے۔ اگلے دن سے حالات بدلنے لگے۔ دونوں بیٹے اس کھیتی باڑی کے کام کو دل لگا کر کرنے لگ گئے۔ بابا، گیلی مٹی اور اس کی بھینی بھینی خوشبو دل کو بہت بھاتی ہے۔ رامو اور شامو دونوں دل لگا کر کام کرنے لگ گئے، یہاں تک کہ فصل تیار ہو گئی۔ یہ دیکھ کر دونوں بھائی بہت خوش ہوئے۔ اتنے میں ان کا بوڑھا باپ بولا، میرے بچوں، میں تم سے اسی سونے کی بات کر رہا تھا۔ اس سونے کی جسے اگایا جاتا ہے، اس سونے سے تم اپنے ساتھ ساتھ اور بھی بہت سے لوگوں کا پیٹ بھر لو گے۔ کھیتی باڑی کی سب سے خوبصورت
बात भी यही है। रामू और शामू को अपनी सुस्ती और काहली का एहसास हो चुका था। वो उस पर बेहद शर्मिंदा थे। उन्होंने अपने बाप से माफी मांगी और अब वो रोज खेती बाड़ी करते और सुस्ती को अपने करीब भी नहीं फटकने देते थे। तो बच्चों, हमने ये सीखा कि सुस्ती इंसान को बेकार और काहिल बना देती है, जबकि मेहनत में अजमत है, बड़ाई। पुराने वक्तों की बात है। किसी जंगल में एक चालाक लोमड़ी रहती थी। वो लोमड़ी अपनी चालाकी की वजह से पहचानी जाती थी। लोमड़ी जानवरों से दोस्ती करती और फिर उनको बेवकूफ बनाकर अपना शिकार बना लेती थी। एक दफा काफी दिन तक लोमड़ी को खाने के लिए कोई शिकार न मिला। वो भूख और प्यास की वजह से परेशान हो रही थी। क्योंकि वो भरोसे के लायक नहीं थी, इसलिए उसका जंगल में कोई दोस्त नहीं था। वो लोमड़ी काफी देर तक जंगल में भटकती रही। फिर उसकी नजर एक मुर्गे पर पड़ी जो एक दरख्त की ऊंची शाख पर बैठा था। लोमड़ी मोटे ताजे मुर्गे को देखकर बहुत खुश हुई। लोमड़ी ने दिल ही दिल में सोचा, अरे वाह, ये मुर्गा तो मेरे लिए कितना लजीज खाना हो सकता है। वैसे भी मैंने काफी दिनों से कुछ नहीं खाया। लोमड़ी बहुत खुश थी, लेकिन दरख्त की ऊंचाई देखकर वो परेशान हो गई। ये दरख्त तो बहुत ऊंचा है। मैं इस मुर्गे का शिकार करूं तो कैसे करूं? लोमड़ी के लिए असल मुश्किल ये थी कि वो दरख्त पर चढ़ नहीं सकती थी। वो सोचती है, मैं तो ऊपर चढ़ नहीं सकती, बस ये मुर्गा किसी तरह नीचे आ जाए। ऐसा सब सोचते हुए वो दरख्त के पास पहुंच गई। उसने मुर्गे की तरफ देखकर कहा, अरे मुर्गा भाई, आपके लिए एक खुशखबरी है। खुशखबरी? कैसी खुशखबरी? कुछ देर पहले जंगल के तमाम जानवरों ने तय किया है कि तमाम जानवर आज के बाद मिलजुल के रहेंगे और कोई जानवर दूसरे को नुकसान नहीं पहुंचाएगा। मुर्गे को लोमड़ी की बात पर यकीन नहीं आता। वो लोमड़ी को बोलता है, अच्छा चलो ठीक है। मुर्गे का सीधा जवाब सुनकर लोमड़ी सोच में पड़ जाती है। ये मुर्गा तो बस ठीक है कह के चुप हो गया। इसे नीचे आने पर कैसे मजबूर करूं? चालाक लोमड़ी मुर्गे को फिर से नीचे लाने का बोलती है। अब तो सब जानवरों ने वादा किया है कि वो एक दूसरे को नुकसान नहीं पहुंचाएंगे। अब क्यों आप दरख्त पर अकेले बैठे हैं? अब से लोमड़ियां भी मुर्गे और मुर्गियों को नहीं खाएंगी, इसलिए डरने की जरूरत नहीं है। अब नीचे आ जाओ, मिलकर जंगल की सैर को जाते हैं। मुर्गे को चालाक लोमड़ी की चिकनी चपटी बातें सुनकर यकीन हो गया कि जैसा वो कह रही है ऐसा कुछ भी नहीं है। मुर्गे के दिमाग में लोमड़ी को भगाने की एक तरकीब आती है। वो चालाक लोमड़ी को कहता है, वाह, ये तो तुमने बड़ी अच्छी खबर सुनाई। वो देखो, तुम्हारे कुछ दोस्त तुमसे मिलने आ रहे हैं। मुर्गे की बात सुनकर चालाक लोमड़ी सोचती है, मेरे दोस्त? मेरा तो कोई दोस्त नहीं है। ये मुर्गा किसकी बात कर रहा है? मुर्गे से पूछती है, मुर्गे भाई, मेरे कौन से दोस्त आ रहे हैं? मुर्गा चुटकी लेते हुए कहता है, वही शिकारी कुत्ते जो अब से तुम्हारे दोस्त हैं और तुम्हारे साथ मिलजुल कर रहने वाले हैं। शिकारी कुत्तों का सुनकर लोमड़ी बहुत डर जाती है। लोमड़ी को डरता देखकर मुर्गा कहता है, लोमड़ी बहन, तुम इतना घबरा क्यों रही हो? अब तो हम सब जानवर दोस्त बन गए हैं ना।
हाँ हाँ, लेकिन शायद उन कुत्तों को इस बात का भी नहीं पता लगा होगा। ऐसा कहते ही लोमड़ी शिकारी कुत्तों के डर से सरपट भाग जाती है और अक्लमंद मुर्गा अपनी सहानत की वजह से उस चालाक लोमड़ी का खाना बनने से बच जाता है। तो बच्चों, इस कहानी से हमें ये सबक मिलता है कि कभी भी अजनबियों पर फौरन भरोसा नहीं करना चाहिए। अगर आपको हमारी वीडियो पसंद आई है तो हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब करें। शुक्रिया।